कहता दर्द में पागल न रहनी अरे बनावल गई पागल न रहनी बनावल गई गजल गावे ना आवेला ना तो एगो और ही अधिक चढ़ा दी। गजल होता है गजल रोग गजल गवनी है गो हम गजल गावत देखिए कर जोड़ा लगाई ध्यान देबे बात को रो गजल गवनी हम गजल गावत हां तीन गुरी पर बानी तीन गुरी पर हाय बाबू मिठू जी की तरफ से पुरस्कार जितेंद्र के माध्यम से पुरस्कार हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। हां आशा भोसड़े का जवाब रुगती एक रीट बढ़ जा बाबू लड़का जौन बा तन चोट खैले बा प्रेमी जौन बा तन चोट खैले बा ऐसा नहीं एगो प्रेमिका से अच्छा कहाँ बा चोट प्रेमिका के चोट खा के लड़कावा जौन बा तन कहलस का कहलस बाबू कि हमारे होके अरे हमारे ना भइलू काहे दोसरा पर जाके लोभा गइलू उनको के हंसवाओ बेआस तारा के हंसवाओत रहलिया। उनको तो हंसावा अरे हंसी जी रहुआ हंसी कि हमारे होके अरे हमारे ना भइलू एंग ना हो हमार हो के हमार ना भई रात रात रह गइल भेनुसार ना भई तो ओकरा जिंदगी के का हम बखानी ये बाछी धन है मौसी धन है अरे एकरा जियते हमरा से जी के सिंगार ना इराउ रहला हम ये अभ्यास ये हो एकर के बदल दो तू कि हमारी होके अरे हमारी ना भइलू आ काहे दोसरा पर जाके लोभा गइलू तू तने बताओ अरे हम का ना कइनी तहरा चलते अपना घर से बदनाम भई लोग कहता का कहता जान तनी रउआ का ना कहनी का कि जब हम चाहनी तब न रउआ ना कहनी तो उ ना रउआ कहनी तो का कहनी जब उ ना कहनी जब हम चाहनी रउआ ना कहनी तो का कहनी का कहनी का कहनी का एक गलती को देनी हां बाकी जा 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 बेसवे से गलती हो गई। कितना कहीं रह खुश रह जा जा आबाद रह बिना तरई के चांदना होला कि बिना सूरज के घाम ना होला बाकी प्रेमी को तो न पुरान हो जाई बाकी प्रेम कबो पुरान ना हो। तू कतनो बुढ़ेबू हां कतनो दिन कहीं रहबू बाकी प्रेम तारा से कम ना रही हां तू जा खुश रहो हां जा आबाद रह कहीं आबाद रहो हां चाहे जिला चाहे फैजाबाद रह लड़कावा जनबा तन कहता का कहता दर्द में पागल न रहनी अरे बनावल गई पागल न रहनी बनावल गई पागल न रहनी
ई का होई पैसा ई का हो ले लो तू अब ले लो जेकरे खातिर पैसा कमाता नहीं हाँ वो हमारा से बेवफा हो गई हो गई भाई पैसा का हुई अरविंद मुहबत तो पतल गिलास की नहीं। हाँ पूरी खाई जाई इहो बात भी तहनी के सोच लेला बड़ो सो। हाँ दो मुख आवे के बा 5 गो अमित मौर्य जी के माध्यम से पुरस्कार हार्दिक हार्दिक शुभकामना बा। हाँ पागली न रहनी बा नावल गइल बा बनावल गइल बा पागली न रहनी बा नावल गइल बा। कृपया दूरी बनाए रखे बीच में लंगा तार अरे है ठीक हो ठीक हो बाबू। जिला पंचायत सदस्य के प्रत्याशी मान्य संदीप यादव जी उर्फ त्यागी जी के माध्यम से पुरस्कार हार्दिक हार्दिक शुभकामना बा। तो पागली न रहनी बनावल गइल बा तो दिल के मरीज है तो दिल के मरीज है सतावल गइल दिल के मरीज है सतावल गइल बा। का बा लड़िकवा कहता का कहता का बतलाई हम हाँ अपन कहानी जे प्यार कोइले उहे बात लड़िकवा अपन कहानी कहता कि का बतलाई हम अपन कहानी हाँ आ जे प्यार कैले हुई उहे बात हमार जानी ज्ञानी जे प्यार कैले हुई हमारा विषय के बात जानी हाँ, जे अनिल प्यार- बाबा हाँ जे प्यार करी उहे में जानी आ जे प्यार ना करी तू का जानी का बतलाई हम ए हाँ अपन कहानी जे प्यार कैले हुई उहे बात ए बाबू हाँ जी बोली है बिमलेश जी के माध्यम से पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। हाँ ऐसा नहीं एगो बोतल में शराब लेके लड़का कहता का कहता अरे पियत न रहनी हैलेली दारू पियत न रहनी पियावल गइल बा ए राजा जी इतना मत पी हैली बंटी बबली मारो ना पैसा का हुई धन जी भाई दारू पिए खरीदे तर लो बंटी बबली घींचो ली है रोल स्टॉक के बोतल हो ए राजा जी का ए राजा जी का कहतरू प्यार में तो सब कोई के धोखा मिलेला हाँ जाए थी हमारा और जिंदगी रही तो एक दिन जरूर मुलाकात हो हाँ मैं धांग दिन लूट बात के रात होकबे करी हाँ दिन बात रात होकबे करी होई। बात बरसात होकबे करी होई। हमार और जिंदगी रही तो एक दिन जरूर मुलाकात हो धन वाह नचनिया अरे हमने न
तो अपने ले लुटा गए मैं कहा दम था दहा किश्ती वही डूबी जहाँ पानी धन या बाबा धन। हम तो ही आसपास ये तरी जे बुढ़ोपो बोले एक दिन भेंट हो जाए घाट पर जाए से पहले एक बार भेंट हो जाए हाँ छूल पाछी छुए के ना पड़ी। अरे दिल दिल से मिलता है दीवाना बहुत मुश्किल से। हाँ दिल दिल से मिलता है दीवाना बहुत मुश्किल से। हाँ जो दर दर का ठोकर खाता है, हाँ जो दीवाना दर दर का ठोकर खाता है वही जाकर मंदिर से मिलता है। क्यों आता ना दर्द में बारो नहाना है तो बीच दरियाओं में नहाओ, नहाओ नहाना है तो बीच दरियाओं में नहाओ। नहाओ। इशारे पे क्या रखा है? रखा है। प्यार करना है तो बाहों में आ जाओ। इशारे में क्या रखा है? धन या बाछी धन या। अरे दिल तो जला ही दिया इस लाश को भी जला दो। दिल तो जला ही दिया इस लाश को भी जला दो। अगर तेरे पास पैसा ना हो कफन खरीदने के लिए, अगर तेरे पास पैसा ना हो कफन खरीदने के लिए तो दुपट्टे ही उड़ा दो। कृपया दूरी बना हमारा के धन भैया पुरस्कार दिल है कहत रहे कि लो है पियो चिकना कीन ली हो। हाँ लो है बंटी बबली मरी हो। हई कहतिया कि तहरा का बुढ़ापो बोले भेंट कोई के जाई। हाँ हम कौन आस लगा के जी ही बुझाते नहीं थे। हाँ यात्रीगण से ध्यान देना है कि थोड़ा ज्यादा प्रोग्राम निर्मला सुन मौसी कर बड़ी जाइएगा आप नो। लोग। ब्यूटी तो से दू बटा तस्वीर चला नील बाबा बनारस कि पियत न रहनी पियावल गइल बा। दिल के मरीज हई तो दिल के मरीज हई अरे सतावल दिल के मरीज हई सतावल गइल लदारी चैत गावल जाला। लदारी चैत हम नहीं कहे जना गावल जाला। हमनी के देव स्थान पर नहीं है जा। ओह में भोलेनाथ के कोई गो चैता बा। बा ए रामा शिव के